जय हिंद, प्रणाम। आई फिर से सबके बीच एक ऐसा घटना से हम लोगों को परिचित करे चाहतनी जौन कि वो घटना से रउआ सब भी परिचित बनी, जेकर नाम है मनीष कश्यप, जौन कि बिहार के बादशाह के रूप में जानल जात रहन। आज उनकरा पर FIR भइल बा और काहे भइल बा, क्या वो गलत बारन या सही बारन, जौन हमार अपन राय बा रउआ लोग हम बतावे के चाहतनी। रउआ लोग के भी का राय बा ओकरा के रउआ लोग कमेंट के रूप में जरूर बताएं। सच कहला पर देखी ई बवाल भइल बा। अब पत्रकार मनीष भैया पर FIR भइल बा। ई खबर सुन के सब लोग शर्मसार भइल बा। अब पत्रकार मनीष भैया पर FIR भइल बा। जेकरा के लोग सन ऑफ बिहार कहेला, आज उहे बेकार भइल बा। अब पत्रकार मनीष भैया पर FIR भइल बा। मजदूर के हक दिलावे में आ भ्रष्टाचार भगावे में ई सब सोचल इनकर बेकार भइल बा। अब पत्रकार मनीष भैया पर देखी FIR भइल बा। सच के बात सुने में और हकीकत के सामना करे में आज सब लोग के बुखार भइल बा। अब पत्रकार मनीष भैया पर FIR भइल बा। ई सुझाव अच्छा ई हमार अपन जो सोच रहा ई कैसा लगल रुआ लोग कमेंट के माध्यम से जरूर बताएं। जय हिंद, जय भोजपुरी, वंदे मातरम।